बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आया उस्ताद अब्दुल गफ़ार तव्हां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो से गॾु तव्हांजी ख़िदमत में। दोस्तों सबक 15 दर्जे 6 मां जंहिंजो उनवान है HM खूजा। पहिरें इन सबक जो लफ़्ज़ मञाऊं, पोइ सवाल जवाब, उन खां बाद में ॿियूं जेके एक्सरसाइज़ूं आहिनि उन्हनि खे हल कंदासीं। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश है जेकॾहिं चैनल ते नवां आहियो चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक शेयर ऐं पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हलूं था सबक जे लफ़्ज़ माना ऐं सवाल जवाबनि जे तरफ़। जी दोस्तों हाणे लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं। लफ़्ज़ सोनहारी माना सोन जहिड़ी। लफ़्ज़ ख़िदमत माना चाकरी। लफ़्ज़ सरअंजाम माना मुकमिल करण। लफ़्ज़ सिख्या वरतल माना तरबियत याफ़्ता। लफ़्ज़ चाह माना शौक़। लफ़्ज़ मुआइनो माना जायज़ो या जांच। लफ़्ज़ ॻूढ़ो माना गहरो। लफ़्ज़ नवाज़ियो माना मेहरबानी कई। लफ़्ज़ तमग़ो माना बिल्लो। पोइ लफ़्ज़ है पाण अर्पण माना पाण के हवाले करण। लफ़्ज़ शानदार माना शान वारो या आला। लफ़्ज़ इब्तिदाई माना शुरुआती। लफ़्ज़ वणकार माना वणन जी थधी छांव। लफ़्ज़ इज़ाफ़ो माना वाधारो। लफ़्ज़ सरिश्ते माना निज़ाम। लफ़्ज़ अभ्यास माना मुतालो। लफ़्ज़ हुस्ने कारकर्दगी माना सुठो कम। लफ़्ज़ तदरीस माना सिख्या या तालीम। लफ़्ज़ है भलीअ भित माना चङीअ तरह। लफ़्ज़ जाखोड़ियो माना सख़्त मेहनत कई। लफ़्ज़ घण घुरे माना मेहरबान। लफ़्ज़ ॼमार माना उमिरि। पोइ लफ़्ज़ है ॼातो माना सम्झियो। लफ़्ज़ पसाहन माना साहन। लफ़्ज़ दानिश्वर माना ॾाहे। लफ़्ज़ लाॾाणो माना वफ़ात। मश्क नंबर पहिरियों, हेठिन सवालन जा जवाब दियो। अलिफ सवाल नंबर पहिरियों, HM खूजा जो पूरो नालो छा आहे? जवाब, HM खूजा जो पूरो नालो हाजी ख़ान ऐं संदसि पीउ जो नालो महर अली आहे। बे सवाल नंबर ॿियो, हुन इब्तिदाई तइलीम किथे वरिती? जवाब, हुन इब्तिदाई तइलीम टंडे बागे में वरिती। जीम सवाल नंबर टियों, HM खूजा मैट्रिक कहिड़े स्कूल मां पास कई? जवाब, HM खूजा मैट्रिक जो इम्तिहान 1928 ईस्वीअ में नूर मोहम्मद हाई स्कूल हैदराबाद सिंध मां पास कयो। दाल सवाल नंबर चौथों, HM खूजा BA कहिड़े कॉलेज मां पास कई? जवाब, HM खूजा BA 1932 ईस्वीअ में DG कॉलेज कराची मां पास कई। हे सवाल नंबर 5, HM खूजा के तइलीमी ख़िदमतन जी मञता तौर कहिड़ा तमग़ा मिलिया? जवाब, HM खूजा के पाकिस्तान जे सदर फील्ड मार्शल अयूब ख़ान तमग़े ख़िदमत सां नवाज़ियो ऐं पाकिस्तान जे सदर फ़ारूक अहमद लगारीअ पिण खेसि हुस्ने कारकर्दगीअ जो तमग़ो ॾिनो। नंबर ॿियो, हेठिन लफ़्ज़नि जी माना लिखो ऐं जुमलनि में कमु आणियो। लफ़्ज़ आहिनि अर्पण, सानवी, अभ्यास, तदरीस, ऊनो, सरअंजाम, तमग़ो। जी दोस्तों हाणे लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं ऐं इन्हनि खे जुमलनि में इस्तेमालु कंदासीं। लफ़्ज़ आहे अर्पण माना हवाले करण। जुमिलो लिखंदासीं,
एच.एम. खूजा पाण अर्पण वारे जज़्बे सां कमु कयो। पोइ लफ़्ज़ आहे सानवी माना ॿियो। जुमिलो लिखंदासीं एच.एम. खूजा सानवी तइलीम नूर मोहम्मद हाई स्कूल हैदराबाद मां हासिल कई। पोइ लफ़्ज़ आहे ॻूढ़ो अभ्यास माना गहरो मुतालियो। जुमिलो लिखंदासीं हुन तइलीमी सिरिश्ते जो ॻूढ़ो अभ्यास कयो। पोइ लफ़्ज़ आहे तदरीस माना तइलीम। जुमिलो लिखंदासीं असांजे स्कूल में तदरीस जो अमल जारी आहे। पोइ लफ़्ज़ आहे ऊनो माना फ़िक्र। जुमिलो लिखंदासीं एच.एम. खूजा खे तइलीम जो हर वक़्तु ऊनो हूंदो हो। पोइ लफ़्ज़ आहे सर अंजाम माना मुकमल करणु। जुमिलो लिखंदासीं हुन तइलीम लाइ केतिरा ई कम सर अंजाम ॾिना। पोइ लफ़्ज़ आहे तमग़ो माना ॿिलो। जुमिलो लिखंदासीं एच.एम. खूजा खे हुस्ने कारकर्दगीअ जो तमग़ो मिलियो। नंबर 3 हेठि ॾिनल ख़ाल मुनासिब लफ़्ज़नि सां भरियो। जी दोस्तों हाणे ही ख़ाल आहिनि, इन्हनि खे भरींदासीं। ख़ाल नंबर पहिरियों एच.एम. खूजा ख़ाल शहर में पैदा थियो। तलहार बदीन टंडो बागो। ख़ाल में लिखंदासीं टंडो बागो। ख़ाल नंबर ॿियो एच.एम. खूजा हैदराबाद जे ख़ाल हाई स्कूल मां तइलीम वरिती। गवर्नमेंट नूर मोहम्मद मुस्लिम। ख़ाल में लिखंदासीं नूर मोहम्मद। ख़ाल नंबर 3 एच.एम. खूजा बीटी जो इम्तिहान ख़ाल यूनिवर्सिटीअ मां पास कयो। मुंबई सिंध पंजाब। ख़ाल में लिखंदासीं मुंबई। ख़ाल नंबर 4 ऐं आख़िरी एच.एम. खूजा खे तइलीम जी ख़िदमत एवज़ पाकिस्तान जे सदर पारां ख़ाल जो तमग़ो ॾिनो। सितारा इम्तियाज़ तमग़ाए ख़िदमत हुस्ने कारकर्दगी। ख़ाल में लिखंदासीं हुस्ने कारकर्दगी। नंबर 4 अमुर माना हुकुम। अहिड़ा जुमिला जिन मां ख़बर पवे त कंहिं ॿिए कमु करण लाइ हुकुम कयो वियो आहे। जीअं किताब पढ़, कलम खणी ॾे, छोकर ॿाहिरि न वञनि। अवी अहिड़ा के बि 5 अमुर वारा जुमिला ठाहे ॾेखारियो। जी दोस्तों हाणे अमुर वारा जुमिला लिखंदासीं। पहिरियों अमरी जुमिलो आहे अलिफ़ ए पुट नमाज़ पढ़। बे जुमिलो ॿियो अमरी जुमिलो सबक़ यादि करे। जीम जुमिलो अमरी टियों ॿाहिरि वञ। दाल जुमिलो चौथों अमरी जुमिलो कतार में बीह। हे जुमिलो 5 ऐं आख़िरी जुमिलो अमरी जुमिलो नेकीअ जा कम करे।